बाबा जी की कथा अब शुरू हो जाती है दरबार में। कथा कोई सी कह ले, सब एक सार हां भाई। इन पीरां का, परमात्मा का हर रोज नाम लेणे ते बिल्कुल इतना मा होता है। एक मनोकामना ते खेड़े नू मान ले, ख्वाजे पीर नू मान ले, गुरु नानक जी महाराज नू, चाहे बागड़ आले पीर नू, कोई भी धार्मिक स्थान जो अपने मन की जोत, जोत कह लो, जोत नू मिले का बैठ के जरूर बेड़े पार हो जाते हैं। कला सुनाऊं बाबे गोरखनाथ की, भी जादू खोरे देश मां ते इस गुग्गे राणे नू किस तरह ब्याह का ल्यावागा यो बाबा गोरखनाथ। कितना भैड़ा मुल्क, कारू देश, धुप्पां नगर है। बाबा, मान बढ़ाई दुनिया मां। भाग में बाणे आले तेरा तो सदा नो रहा दुनिया में नाम भला जी। वाह जी वाह, हमारे ताऊ जी बहुत करमाले, 50 रुपए अपने पोते के नाम से, संगत के नाम से, बागड़ का पीर हर मुराद पूरी करा जी। बोलो सच्चे दरबार की जय। और बाछल माता, अपने बेटे नू संगार का खेड़े के पास ल्याई, मत्था भी टकरी ओ माता, पौन के गाड़ी यो बैठी। हाँ यो खेड़े यो राजा, जद मेरा बेटा बहू लेका आ जागा महल मां दादे, तेरे पौन मां दादा यग भी रचा दूंगी। ए खेड़े राजा, ततला आशीर्वाद तेरा पीर नू। आप वहाँ जी। ए खेड़े राजा, तत नगरी मां लाज राखिए। आज भला जी। 100 रुपये होर पीर बाबा जी के नाम से दान। ओ मेरे राणो, यो तो शिव जी काल उड़न खटोलना रह गया। आप वहाँ जी। ए गुरु जी, मेरे बेटे का ध्यान राखिए। गुरु जी हाँ जी। और रवा करू देश हाँ। और मुलक डगोरा गुरु जी। जादू खोरिया का देश बाबे, मेरे बेटे का ध्यान राखिए। आयो आज गुरु जी। ए लबा चल जा जिस तरह ये लेका जरिया। आज यहाँ जी। बाछल बेटी जा उसी तरह छोड़ का जाऊंगा ए। नगरी में हाँ जी। भाई बैठ गए शिव जी के उड़ण खटोलणे मां भाई, बैठ्या कानीपानाथ चेला बाबा गुरु गोरखनाथ, शिव शंकर भोळा यो नाथ। मेरे राणो दो पीर के रा लागी भी आएगे। नाई प्रोहत हाँ, हाँ जी। म्हारी भभूति ने तो रे आसमान में मिल गए रे बाबे। आप वहाँ जी। और अरे ब्याहणे यो जैरा। बागड़ वाले पीर नो रे बाबा गोरखनाथ ब्याहण। जैरे यो गुरु जी, कारू देश धुप्पा नगर नो, शिव जी के उड़ण खटोलणे मां। आयो जमीन को छोड़ का, समान मां मिल गए बाबा। ए जी मेरे राणे, अब हमारे उड़ गे रे उड़ण खटोलणे मां। गुरु जी हाँ जी। कारू देश धुप्पा नगर ने, यो जादूखोरां का देश है भाई, जहां जादू बहुत। बल्ला बल्ला ने कारू देश के भाई। किस तरह ब्याह का ल्यावैगा बाबा गोरखनाथ इस बागड़ आले पीर ने? वहां जादू बहुत है भाई, काला जादू। चलते चलते बंदे का बळद बना ले, बाल भी तार दे सिर पर दे, और तो साफ मैदान होया भी। ए भाई माई, बहुत जादूखोरां का देश है भाई। संगार का अपने बेटे नू बाछे ले खेड़े के पास ले आई। हे खेड़े राजा, जद मेरा बेटा गुग्गा राणा बहू लेका भी आ जागा, बड़े प्यार ते तेरी शरण में जाकर चाहूंगी। तूर गौत क्या नू कौन सी रड़क पैदा होगी? बी सीरियल। तो किसी की गाड़ी बोलने जोगी। बाबे गोरखनाथ के नौ प्रधान। क्या कहा करांगे भी सीरियल तो भी बोला मारे गाड़ी। तो माने तलवार की धार पर जीती भी आ। यो रड़क पैदा हुई। इस करका यो करोड़ां के मैंने बरात बुलाई थी बागड़ दे गुग्गे की। अरे नू बागड़ मां कैसी बरात तैयार करी बाबे गोरखनाथ ने। सबते पहला शिव जी भोला, शिव जी भोले का उड़ण खटोलणा। बल्ला बल्ला, यो जमी मौज आ, शिव जी का उड़ण खटोलणा। सबते बड़ा चेला कानीपा नाथ, हनुमान भैरव, दो पीर के लागी नाई अर पंडित। यानी कि इन्हें पांच सात जने तैयार हैं जी बरात में जाने में। चलो जी, हे खेड़े राजा, जद मेरा बेटा गुग्गा राणा बहू लेका भी आ जाएगा, बड़े प्यार ते तेरी शरण में जाकर चाहूंगी। गुरु जी, मेरे बेटे का ध्यान राखिए, चिंता ना करा बाछल, जिस तरह लेका जा रहा उसी तरह छोड़ कर जाऊंगा तेरे पास। बैठ जा भाई, और भी जरूरी है। बैठ गए उड़ण खटोलणे मां, सारे बाबे बैठे। उड़ण खटोलणा कैसा भाई सरवण भगत जी? ना तेल पाणा, ना पाणी, ना गेर, ना रेस, ना कहीं एक्सीडेंट का खतरा है का। बस जहां नू जाणा, भभूति मारा और चढ़ गए समान मां। बल्ला बल्ला, ना टायर बदलवाने, ना कहीं पुलिस वाले का चक्कर। अर ना न्यू भी कहीं एक्सीडेंट होगा, उडण खटोलणा कहाँ सै नसीब जी का। चल दिए। पंडत कहा, ओ बेद्दे नाई, घुट कै पकड़ ले, यानी मर जाएगा गिर कै तळै। शिव जी के उडण खटोलणे में बैठे। आहा। ओ जगदा वाली श्यान निराली। जगदा वाली श्यान निराली। जगदा वाली श्यान निराली। जगदा वाली श्यान निराली। जद राणी नै ब्याहण चलिया। राणी नै ब्याहण चलिया। बज गए ढोल नगारे। चावां दे उड़ गए पीर दे रंग न्यारे। उडण खटोले विच उड़ गए पीर दे रंग न्यारे। बागां दे विच धूणा लाया, स्यांखळी ने नाद बजाया। बागां दे विच धूणा लाया, स्यांखळी दे नाद बजाया। बागां दे विच धूणा लाया, स्यांखळी ने नाद बजाया। बागां दे विच धूणा लाया, स्यांखळी दे नाद बजाया। चंद सूरज भी देखण आए। सूरज भी देखण आए। चंद सूरज भी देखण आए, आए नौ लख तारे। चावां दे उड़ गए पीर दे रंग न्यारे। उडण खटोले विच उड़ गए पीर दे रंग न्यारे। भाई काला पीर बाबा जी के नाम पर 50 रुपये देते हैं दान, 50 रुपये होर। आओ नी सखियो, फुल बरसाइयो, गुग्गे पीर दे द्वारे जाइयो। आयो नी सखियो, फुल बरसाइयो, गुग्गे पीर दे द्वारे जाइयो। आओ नी सखियो, फुल बरसाइयो, गुग्गे पीर दे द्वारे जाइयो। आयो नी सखियो, फुल बरसाइयो, गुग्गे पीर दे द्वारे जाइयो। कोठे चढ़ चढ़ दुनिया देखे। कोठे चढ़ चढ़ दुनिया देखे। कोठे चढ़ चढ़ दुनिया देखे, देखो रंग न्यारे। चावां दे उड़ गए पीर दे रंग न्यारे। उडण खटोले विच उड़ गए पीर दे रंग न्यारे। ओ जगदा वाली श्यान निराली। हाँ, जगदा वाली श्यान निराली। जद राणी नै ब्याहण चलिया। राणी नै ब्याहण चलिया। बज गए ढोल नगारे। चावां दे उड़ गए पीर दे रंग न्यारे। विच हवा दे उड़ गए पीर दे रंग न्यारे। बोलो सच्चे दरबार की जय। 750 कोस का सफर था, 1.25 घंटे में पूरा करके बाबा गोरखनाथ लेका गुग्गे पीर की बरात कौरव देश तुप्पा नगर राजा सजपाल के नौ लखे बाग में बरात तार ली। बल्ला बल्ला ने फिर रे दूध आले, अच्छे अच्छे कारोबार करे भी, चांदणी खसी भी, सुनहरी रंग के तंबुआ बिठाया बागड़ आला पीर। आप बाबे की आदत जो पूरी करी, घर का गिल्ले सूखे पत्ते कट्ठे, यो ले लिया भाई धूणा बाबे ने कौरू देश में, राजा के बाग में। ओ रा रा। किन्नू पूछ का डेरा लाया बागवान। आज हाँ मेरे बाबे जी। ओ राजा का आणी बरात। तन्ने कारोबार नी देखे यो बाबे। तेरा ठहरा बाग तेरा बाहर हो जा रे। करोड़ां के महीने आवागी बरात। जानी बाबे पास मारूंगा तेरा। आज मुंदरा चाड़ दूं आ जी। ओ राजा तेरा क्या नाम बता दे बेटे। मोहन वाली बाग मां यो ड्यूटी। कहाँ ते बरात बीर आवागी रे। बागड़ ते गुग्गा राजपूत ब्याहन आवागा। करोड़ां के ले मैंने बाबे। बरात बागड़ देश ते आ जी। ओ राजा कह दे राजा नू खबरां ना कर दे बेटे। बागड़ ते आएगी बरात। कह राजा नू खबरां ना कर दे माली रे। बागड़ ते आएगी बरात। जल्दी भग जा महल मां राजा पा। आज खबर भी कर दे हाँ जी। ओ राजा एकदम हंस रहा मोहन माली सुनका। यो ही बात रे भाई। आ बाबे मखौल कर रहा मेरी गेलो। बाग ते बाहर भी हो जा। आ कह रहा बरात आएगी बागड़ ते। अरे आज मुंदरा यो वाले आ जी। राजा का नौकर मोहन माली, बाग मां जिसकी ड्यूटी, क्या सोच रहे हैं? वो सुने के रहा था, बोलने नहीं करता। बल्ला बल्ला, यो पता नहीं कौन है क्या बाग मां भाई। राजा का आणी बरात। देखे भगत जी, इक ना लग जा पैर। आजकल करंट का कोई नहीं पता हुंदा। हमारे भिंदर बाबू जी पीर बाबा जी के नाम पर 100 रुपये कर दिए दान। वाह जी वाह, आनंद रो जजवान। पीर तन्नू होर ज्यादा दे, कारोबार में वाधा करा। दो सगे भाई लग रहे थम। और क्या? ए बताओ मोहन माली, जद बाग मां भी आया, बल्ला बल्ला मोटे मोटे साध बैठे। अर मोहन माली गुस्से मां भर गया, देख का बाब्यां नू झिड़क रहा। होए, बाबेड़ा तेरी ऐसी की तैसी करी। यो किन्नू पूछ का डेरा लाया। गांव बसै नहीं, मंगते पहली आगा बैठ गए। आग लावागा किसी तंबू मां। ठा डेरा, चल बाग ते बाहर, यानी बांस मार का मुंदरा झाड़ दूंगा। यो देख कानी पै हाथ क्या करे गुरुजी। चढ़दे खेड़ा बड़ा निकम्मा आदमी टकरया, पहली फूल छिड़क के गए। ओ ली मिलणी। कितने प्यार तै बोल्या भगमे बाणे आला बाबा गोरखनाथ। कौण है बेटे तू, क्या तेरा नाम? के बाबे, राजा का नौकर है मोहन माली मेरा नाम, बाग में मेरी ड्यूटी। ठा डेरा, चल बाग तै बाहर। ओ बेटी, कहाँ तै आवेगी बरात? के बागड़ देश अर राजस्थान ददरेवा नगरी तै गुग्गा राजपूत ब्याहण आवेगा। करोड़ां के मायने बरात आणी, करोड़ां के मायने बरात आणी, 12-12 कोह तै सोर पड़दे आणे। बरात मां रथ बग्गी घोड़ी आणी, जे किसी राजपूत पै तै छूटगा घोड़ी, तेरे कान्ही नू दौड़ पड़ी, तेरा दाल खाणा बिगाड़ देंगे बाबे। ठा ले डेरा, बाग तै बाहर चले जा। ओ बेटे, आएगी बरात बागड़ तै। कहाँ बरात? बस जौन से ने पांच सात बाबे बैठे हुए बरात हुआ। ओ भाई, कहाँ बरात बाबे, ना कोई बाजा ना तमाशा। बस जौन से ने पांच सात बाबे भी बैठे हुए बरात हुआ। मोहन माली मखौल कर रहा बाबियां गैल, हंस रहा ना। यो भी बराती है, यो लाठी वर्गी पूंछ आला कौन बैठा? हनुमान जी। के यो भी बराती है भाई, देवतियां की बरात। अरे ओ चाटी वर्गे पेट आला बैठा पीछा, शिव जी भोला, यो भी बराती है। अरे यो जटा जूट बकराल रूप कौन बैठा? भैरव बाबा। के यो भी बराती है। खैर, बराती काम के लिया बाबे तो ने, बराती काम के आ। इन्हें न्यू बता भी थारे कान्ही ऐसी मामला, इन्हें सैंपल तौर पर लिया दिखाने बत्तौर। के बेटे कुछ समझ ले भी। पराहणा कहाँ नस्सो, जौन सा राजा की बेटी ने ब्याह का ले जाएगा और लग रहा तंबू देख ले जाएगा। दरबार की जय। आहा, बागड़ आला पीर बैठ्या। जयकारा गुग्गे महाराज का। बोलो सच्चे दरबार की जय। पीरा जी पीरा मेरा मन तो टका दे। पीरा मेरा मन तो टिका दे। पीरा जी पीरा साडा मन तो टका दे। पीरा जी पीरा साडा मन तो टिका दे। टका दे, सानू परचा तू ला दे मैदान। सुख सुख के आवांगे पीरा तेरियां चरणां चों शीश नवावांगे, पीरा तेरियां चरणां चों शीश नवावांगे, पीरा तेरियां। हाँ, तेरा नहीं ओ पीरा साडे मन दा कसूर। नहीं ओ पीरा मेरे मन दा कसूर। तेरा नहीं ओ पीरा साडे मन दा कसूर। तेरा नहीं ओ पीरा मेरे मन दा कसूर। गुरु जी लगे सच्चे रब वर्गा। दुखियां, दुखियां दे मन विच पीर वसदा, किवें दुखियां, दुखियां दे मन विच पीर वसदा, किवें दुखियां। पीरा हरदम तेरा ए ख्याल जी। हर दुखियां नूं पीर तू बहाल जी। पीरा हरदम तेरा ए ख्याल जी। हर दुखियां नूं पीर तू बहाल जी। सारे जग नूं, सारे जग नूं लगे तू सच्चे रब वर्गा। दुखियां, दुखियां दे मन विच पीर वसदा, किवें दुखियां, दुखियां दे मन विच पीर वसदा, किवें दुखियां। तने बैठ गया। बाबा दूर दूर संग तेरे आमगे। चरणां च शीश नवामगे। बाबा दूर दूर संग तेरे आमगे। चरणां च शीश नवामगे। तेरे किंगरां ते कलसे चढ़ावांगे। तेरियां चरणां च शीश नवावांगे। तेरियां चरणां च शीश नवावांगे। पीर तेरियां। घोड़ा छेड़ के पंजाब विच आ गया। पिंड पिंड विच रोजा छेड़वा लिया। घोड़ा छेड़ के हरियाणे विच आ गया। देवराज ने भजन बना लिया। जगदीश चरणां च तेरे हत्थ बन्हदा। दुखियां, दुखियां दे मन विच पीर वसदा, किवें दुखियां, दुखियां दे मन विच पीर वसदा, किवें दुखियां। बोलो सच्चे दरबार की जय। जद माली ने बागड़ आले पीर का दर्शन भी पाया, माली की क्या कुदरत, भी दर्शन पाके खड़ा रह जा। जद तंबू का पल्ला ठैका लग्या देखण, बड़े जोर ते मोहन माली बागड़ आले पीर ने फड़ाक देसी मारे पटका भाई। उरे नसो असली राजपूत आ, पर साइन बोर्ड बाबे ने बिगाड़ रख्या। इब दौड़्या दौड़्या माली, एक राजा सनपाल नू किस तरह खबरां करां भाई दरबार में। ऐसे शोभा से बोल बना भाई। साध संग जी नू बेनती आ। ये जी ला कहूं मेरे राणे, राणे, राणे। राजा सदाया। कहूं मेरे राणे, राणे, राणे। राजा सदाया। पल पल ले रे तेरा रे नाम, अरे भाई, हाँ जी। रे मोहन माली तो दौड़ा वीर राजा के दरबार मा। तेरे आप आ गया भाई, हाँ जी। ओ राजा नौबत आया महल मा। मोहन माली भाई, हाँ। ओ पांच सात बाबे ला तेरा। ब्याहण भी आगे। साधां की आगी बागड़ तेरे बरात। अरे भाई, हाँ जी। हे ला राजा युद्ध बागड़ ते बरात साधां की। और आप आगी भाई, हाँ जी। तेरा रा शोर ना मचावा रा माली। हौली रे बोलिए। ओ यार मित्र रिश्तेदार। बैठे रहे हो आज। शोर ना मचावा रा माली रे। आज अरे भाई, हाँ जी। और माली हम करांगे रे परख बरात की। तेरे आज मोहन माली, हाँ जी। ओ फुल्लां का रे हार ले जा। अरे बाग मा। और रचे तोर साधां की बरात हुई। हाँ, मोहन माली। धूणे माथे दे देंगे रे राख ले। आज हार तेरे को, हाँ जी। और रचे होई बरात राजपूतां की। माली कहा, राजा साहब, बागड़ तै आएगी बरात। तू तो कहा था भई करोड़ां के मायने बरात आवेगी, 12-12 कोह तै सोर पड़दे आवेंगे, या तो 12 कदम पै बिड़क नी होई, पांच सात बाबे तेरा ब्याहण आए, शर्म नी आई, अपनी बेटी का डोला साधां नू दे दिया, न्यू कर झोली सुहा दे अपनी बेटी नू। आटा मांगे करेगी, टाइम पूरा करेगी। बल्ला बल्ला, राजा कहा, अरे, अरे, माली, शोर ना मचावा, यहाँ बैठे रिश्तेदार, क्या शोर मचा रहा? कोई बाबा राम करने के लिए बैठ गया तो करे बरात हैगी कि महाराज नत्थू असली राजपूत आ। नहीं, हम बरात की परख करांगे। एक फूलां का हार ले जा, जा डाली वाला लाग ल्याण का दिखा। जे तो हुई बरात साधां की, साधां पै क्या हुआ, धूणे में स्वाह हुआ, डाली का लाग मिल जाएगा। जे हुई बरात राजपूतां की, सोने की सरफियां डाली का लाग मिलेगा। सिंगार का डाली, मोहन माली, अब लेका नौ लखे बाग मां, और बाबा जी के पास है। बाग मां बैठ्या बाबा गोरखनाथ। गुरु जी आदेश, आदेश बच्चा। लियो जी बाबा जी, डाली आला लाग दियो। बेटे, ना तो ब्याह करवाया, अर ना करवाणा, अर ना पता भी क्या हुआ डाली का लाग। ये जो डाली का लाग है, तन्नू गुग्गे राणे के पास ते मिला। के बाबे, मैं पहला गया था गुग्गे राणे के पास, पटक दिया था। जा, इब कुछ नहीं कहने का, जा। लेका डाली, मोहन माली, गुग्गे राणे के पास आया। लियो जी राणा जी, डाली आला लाग दियो। लेका डाली स्वीकार करी गुग्गे महाराज ने, पाया खीसे मां हाथ। बल्ला बल्ला, खीसे मां हाथ पाया, पांच सोने की सरफियां। देख कितना देख रहा पैसा करनी। ले मर जा, ले ले, कटिंग करवा ली कहीं। बल्ला बल्ला, सोने की सरफियां। जद मोहन माली ने देख्या, उरे, मैं तो क्या भी ठाओ डेरा, चलो बाग ते बाहर, बाबे ने तो मेरी गरीबी चक दी। क्या कह रहा मोहन माली? सबते पहला नौकरी ते इस्तीफा, रिजाइन। आज के बाद नहीं करनी नौकरी। बथेरा पै लिया पेड्यां में पाणी। इब खुशी का रंग हुआ ऐसा, पैर धरा कहीं, जा रहा कहीं। बाब्यां के धोरे जा रहा था चल्या। कानी पै नाथ कहा, गुरु जी, तुम भी दे दे कोई डाली का लाग। के बेटे मर जाएगा, के ऐसा दे दे जिसते ना मरा ना बचा। अग्गे नू बात करेगा तहजीब ते अकल ते, क्या करे भी बांस मार के मुंदरा चाड़ दूंगा। इस तरह माड़ा बोल्या था इसने? कि हाँ बोल्या था बिल्कुल। हे भला, तूने मत इतनी सारी भभूति ठाई बाबे ने, पूरा सब बना के रख लिया। मार ली आवाज माली नू। किस तरह आवाज मारी? हेलो मोहन माली, इधर आ। माली कहा, ले बाबे होए के दयाल, पता नहीं गठड़ी बंद थे। क्या दिया गुग्गे ने? के ने दी जी पांच सोने की सरफियां। पंजां नू फिर ठायो। अपने घरां खोलिए जाएगा। यो ले जा पूड़ा। अंदरला कुंडा तो आप लाइए, बाहरला लगवाइए पड़ोसियां पै ते। सरफियां के ढेर लग जाएंगे, छत नू अड़ जाएंगे। पड़ोसियां दे बच्ची कदी पहलां नी रड़कां भी काढ दे तेरी। आहा हा हा, बेचैनी ले दी भी घरां तक नहीं जाण देणा। माड़ा बोल्या भी बाबे नू। माली कहा भी बाबा कहा था भी सरफियां का खड़का होणा ढेर। उरी देखूं खोल का पूड़े नू, जो कुछ निकड़ा का रात नू ढोई जाऊंगा। मर दो पड़ोसी भी चंद्रे मरा, कदी पहलां नी रड़कां भी काढ दे। रस्ते नू छोड़ के झुंडा में खड़ गया नदी के खब्बा। खेसी रखी, बड़ी तेजी ते खेसी बिछाई, बाग कन्नी मुंह कर लिया। जद पूड़े की मोख लग्या खोलण, ऐसे से मोटे मोटे भिरंडां तंदाइए। आओ जी बाबा जी, जद सर्र देसी माली पर गिरे। हाँ, हाँ, हाँ। माली का। हुई रे बाबे, खा लिया, खा लिया। नौ नहीं जाणता बाबे का। पूड़ा मारा मेल का। दुहाई रे पग में बाणे आले बाबे, तेरे नाम की दुहाई। इब दौड़ा दौड़ा मोहन माली राजा नू खबर कर रहा भाई। सुणी करा भाई कथा। दुहाई रे पग में बाणे आले बाबे, तेरे नाम की दुहाई। जै दुहाई मनाई, फेर बीच बिलै पासा ठाई। चारों पासे देख सरा कर दिया माली। ना तो कान्ना ते सुणा अर ना आंखां ते दिखा। अब राजा नू खबर कर रहा, क्या करे भला, सुण के जरा। मान सै बीरो, नाग दौड़ सै डरा नाग, नाग जी। झूठे आदमी ते सच्चा डरा बीरो, रह कलेजा बांब। साहब गुण गावे दुनिया मां जी। एक है बीरो, कौन जगत मां दोराणा जी, ओ मेरे बाबे जी। राम जगत मां एक है बीरो, चांद सूरज हाँ दोराणा जी, हाँ बाबा जी, ओ जी। बाप जगत मां जागर्या बीरो, धर्म गया है पड़ सोराणा जी, हाँ दुनिया मां जी। फेर बाज गे नगारे दुनिया मां। ए मारी आगा झुल गे लालो निशान, हाँ दुनिया में, हाँ बाबा जी, ओ जी। तेरा दौड़ा दौड़ा माली दरबार मां। राजा नू खबरा कर रहा। हाँ, और मोहन माली, हाँ, दरबार मां जी। हाँ, तेरा नौकर लगता घणा पाया। बागड़ ते ले जा दुख रसा दे। छोड़गा पिंडा तंदइये बदन मेरा खड़वाया जी। हालत माली की राजा ने गुस्से में भर गया संजपाल। संजपाल राजा रे भाई माली नू बोल रहा, जा रे बेटे अपने घरां का आराम करिए जी। हमारे विदेश मां जादू कर रहा। यहाँ तेरा साथ भी रह जूंदा। बचगा जमानी जानेगा, तेरा बदला ले लूंगा माली आज ही। और ढोल बजवा दिया शहर मां। आज मन्यादी करवा दी। सारे शहर के लड़के आगे दरबार मां जी। आज। एक एक लड्डू काम करने ते। सेर सेर मिठाई बाद मां। मिलागी, मिलागी भाई, अरे भाई, ओ जी। और जादू कोना साथ। बाग मां। और जयकार जान ते मार दो। जाण सा रुकायो थानू, पहला उसी नू मार दियो बेटो आज। तले पत्थरां की गोलियां भर ली। मार दे चंघाड़ा रे जरे। लड़के बाग नू भाई, अरे बाबे नू मारण बीरो जी। मेरे बाग मां बैठ्या गुरु जी। कहानी बना तनु बोल रे। शहर कन्नी कैसा यो रोड़ा हो रहा बेटो आज। मन्नू मिलनिया करने वाले। आगे बाबा। दे दो चंघाड़ा मार दे। आयो आज बेटे, आहा, आज। क्या पता चंघाड़ा। यार का मिलनिया। अपने ले अपने देश का। रवाज भी होवा गुरु जी, आ दुनिया मां जी। देखे मोहन माली, ओ बेटे तेरा बदला लियूंगा। सारे शहर में ढोल बजवा दिया राजा ने। कैसी मन्यादी करवाई, 15 साल ते ऊपर, 35 साल ते नीचा, जितने भी शहर के नौजवान लड़के हैं, वो भी राजा ने बुलाए। एक एक लड्डू कम करने ते, पहला सेर सेर मिठाई मिलेगी बाद में। बल्ला, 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 बल्ला। मिठाई के लालच में का बल्ला, बल्ला, 50-50 साल ने दाढ़ी मुच्छां साफ नहीं करवा दी। ये देख, जवान बने घूम रहे, भी मिठाई तो खावांगे। एक एक लड्डू काम करने ते, पहला सेर सेर मिठाई मिलेगी बाद में। उस टाइम में मिठाई राजे महाराजे करे करा थे। कैसा हुक्म दिया राजा ने? एक जादूखोरा साथ बैठ्या नौ लखे बाग, काढ्या जहाँ काढ दो, यानी बाग मां मार दो। जौन सा थानू रोका, पहला रोक उसी आला चक दो। बल्ला बल्ला शहर का मामला, बच्चे 1000 या 2000, डले पत्थरां की झोलियां भर ली। हम मार दे चंघाड़ा। अब नौ लखे बाग नू जै रे, बाग मां बैठ्या बाबा गोरखनाथ। क्या करे बेटे, शहर कन्नी बड़ा रौला पड़ रहा के गुरुजी, मन्नै लगा मिलनियां करने आले आए, नहीं तो चंघाड़ा मार रहे हैं। के गुरुजी, अब अपने देश का रिवाज हुआ, क्या बदन का चंघाड़ा मार का मिलनियां कर दियो। इतने में तो बाग में बड़ गए, एर काढ काढ का झोलियां में ते डले पत्थर। आज जद मेल मेल का लगे मारन बाग में, एक डला बाबे के धूणे में गिरया। बाबा का बेटे यो, के गुरुजी कोई अमरूद ना गिर गयो पक्का। के बेटे ठीक बोल। के गुरुजी इन्नू मिलणी नहीं कहंदे, इन्नू कहाँ मिलना? मिलना भी रोग तोड़ आयो। थोड़ी देर बैठा रहो, रोग टूटने वाला। आहा। राजा ने सारे शहर के नौजवान लड़के मानू मारने वास्ते भेज दिए। जै बचना कोई बंदोबस्त कर ले। बाबे ने क्या करा, ठै का सत की फौड़ी, सारे बाबे के अग्गे नू कार मार। पीछा कार के कुंडे नहीं मिलांदा बाबा। बैठ गया आराम ते। जितने भी डले पत्थर मारा, फूल बनका बाबे के ऊपर बरस रहे हैं। बहुत देर होगी, एक लड़का बाबे के पीछे नु घूम गया। सिर ते गंजा, बांह ते टूंडा, टांग ते लंगड़ा, टूही में कुब, आंख ते काणा, पूरा पंज कल्याणा। काढ का झोली में ते डला जा मेल का मारया, पत्त्यां में नु खड़कदा गया। बाबे ने देख्या, जा रै तेरी ऐसी की तैसी करी। पहला तो कार के कुंडी मिलाई बाबे ने, इब आ गया गुस्सा, ठा का धूणे में ते भभूति बाग में डा दी। बदल दिए रूप। क्या बनाए? बांदर, लंगूर। एडे एडे पूंछड़े ले दिए, उल्टे करके पेड्यां पर टांग दिए बाबे ने। कोई नहीं, शहर कन्नी जाण दिया। हनुमान जी का पहरा ले दिया भी तू जाण, शहर कन्नी ना चले जा कोई भी। जौन सा पेडे ते नीचे उतरा, एक मारा थप्पड़, दोबारा पेडे पे चढ़ा दे। किसी नू नहीं जाण दिंदे। अर पीछे माइयां, बीबियां, भैणां हिसाब किताब कर रही भी मेरे दो जा रहे हैं, 200 मिठाई आवेगी। एक कहा मेरे चार गए हुए हैं, 400 मिठाई नू हाथ पाऊंगा। एक बूढ़ी आई, बूढ़ी कहा मेरे पूरे 12 जा रे, 12। बल्ला, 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 12। जब पता लग्या भी रूप बदल दिए, शहर में तो रोणा पीटणा पड़ गया। इब आई राजा के पास सारे शहर की तीमियां कि राजा साहब, कोई बाबा अकरनी पुरुष म्हारे बच्चां की कैद रचा ली, म्हारे बच्चां की कैद छिटवा। राजा वजीर बैठे, आपस में बातां कर रहे भी वजीर, कोई ऐसा रास्ता सोच भी गोरखनाथ भी जूंदा ना रहा अर म्हारे बच्चे की कैद भी छूट जा। ऐसा कौन सा तरीका? 4 तोले संखिया जहर, यो है जहर, इनू जहर कहा नीरा। हाँ, शरबत में मिलाया भी पहला तो मिन्नतां करांगे बाब्यां के पास ते बच्चां की कैद छुटवावांगे, फिर जहर आला शरबत पिला देणा, बाबे गड्डी चढ़ा देणे। इन्नू कहांगा कोई रोणे आला, एक बड़ा सा खड्डा खोद देणा, शरबत पींदे रहांगे, बाबे गड्डी चढ़दे रहांगे, एको खड्डे में बंद कर देणे सारे। लेका शरबत राजपूत आगे बाग मा। क्या करे बाबा जी आदेश, सुणो, पाणी भी पी जाओ, बोलो ना थोड़ी देर, कथा भी सुनाई दे। जहां पे भगत नू सवारी आएगी, फिर कथा भी कहीं ते कहीं चलेगी। थोड़ी देर बैठ जाओ, इससे थोड़ी देर कथा सुन लो बाबे की। आहा, ओ भाई। बाबा जी, छोटे छोटे बच्चे थे, अंधाड़िये थे, मखौलमा, डले पत्थर मार दिए, कोई नहीं, गलती नू माफ कर दे। बड़े नू बड़ी समाई आ, बाबे नू आया रहम भी कोई नहीं। ठा का धूणे में ते भभूति डा दी बाग मा, उसी तरह बच्चे बना दिए। पेड्यां में ते उतरा, पीछे नू मारा हाथ, कदी पूंछड़ा भी ना रह गया, सारे भज गए शहर कन्नी। कोई नहीं मिठाई आली गल करदा। आहा, ल्यो जी बाबा जी शरबत पियो। जे शरबत में नजर मारी, धोखा दिख रहा। ओ तेरा मानू मारने का काम करया होया, इसमें जहर मिलाया भी। ल्या बेटे कानी पनात, सत की झोली दे। सत की झोली में ते बाबा काढ रहे तो जड़ी, पर जिनके पास कोई कला नहीं, उन्होंने क्या दिख रहा? भी सांप ले रहा बाबा, है जड़ी आ। पहला तो एर शरबत में इसने निचोड़ दिया, भांग रगड़ने वाले कुंडे में गेर का चंगी तरह पीस का शरबत में मिला दिया और सारा जहर खत्म कर दिया। बल्ला, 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 क्या सोच रहे राजपूत, कुछ म्हाने मिलाया भी और कुछ बाबे ने सांप गेर लिया, इब ने चढ़ने वाले गड्डी, मरने वाले ने। ओ भाई, दो लागी जा रहे बरात में नाई अर पंडित। उनने सोच्या, ले भी ने बेचारे राजपूत म्हारे जोगा शरबत लेके आए, बाबे ने गेर लिया सांप, इन्नू पी का बचेगा कौन? उठ ले पंडित जी। नाई अर पंडित उठ का दूर चले गए घूमण, बाग में घूम रहे, भी म्हानू नहीं पीना शरबत, मर जाएंगे। जद बाबे ने देख्या भी हो तेरा, बेटे कानी पनात ने लागी क्या करे भी म्हानू शरबत नहीं पिलाने गए, लिया सब ते पहले इन्नू पिलावांगे। म्हारी आवाज। हेलो पंडित जी, हेलो, कुछ तो बरात थोड़ी, कुछ कल्ले कल्ले फिरां। आगे चल का, आ जाओ शरबत पियो। जै भर का गिलास चांदी के गिलास हुआ थे, नाई के आग्गै करया, कितना चंचल होशियार। क्या करे बाबे? कुछ नशे मां। बाबा कहा, पी ले ना, बुगड़ी शुगड़ी पी ले, पी ले। बाबे, कुछ नशे मां। क्या बात? बात क्या, मेरा काम भांडे मांजणा, बच गया पी लूंगा, यानी न्यू भी सार दूंगा। उरा दे जिन्नू जिमावां, जिसके पैर धोवां। पंडित ने तली तला काढ़ी आंख, जहर है तो मर जाए, उम्र हो गया भाई। नाई कहा, पी ले ना पंडित जी। खीर नू भी कहा किसी ने, ले ले कड़छी। आहा। जद पंडित के आग्गै भी करया शरबत, पंडित कहा, बाबे मन्नू बै गठिए की बीमारी है। जहां शरबत मेरे सामने आया, पहली मैं तो जोड़ा में दर्द लग जा म्हारे। बाबा कहा, मन्नू पता थानू क्या बीमारी। ले न्यू करो, यो शरबत का गिलास गुग्गा जी के पास ले जाओ। के हाँ बाबे, यो काम कर देंगे जरूर। ओ भाई, जहां की चीज, बात तो जहरी हंसने मां, इस बात का क्या मतलब बण्या? जहां की चीज वही जहां पहुंची। और शरबत नहीं रहा था, अब क्या बन गया था? अमृत बन गया था। जद गुग्गा जी ने शरबत पिया, तीन तबक चार खूंट की खबर हो जाती है राणा जी। देवी देवता नजर में आ गए। एक कुचड़े नू शिव जी भोला पी गया, हनुमान भैरों, बाबा गोरखनाथ, बल्ला बल्ला बल्ला, राम ते बैठे। चिलमां भर ली बाब्यां ने, सवा सवा हाथ की लाटां ठै दी। कुछ नहीं बिगड़्या बाब्यां का। राजपूत कहा, बल्ला बल्ला, अरे बाबे तो जूंदे बैठे हैं यार, इनका तो कुछ भी नहीं बिगड़्या। अर जौन से बाग ते बाहर खड्डा खोद रहे थे, न्यू देख रहे, अड्डियां चक चक का। क्या करे? चले नहीं काम? हेलो, लगे नहीं मरन? बाबा कानीपनाथ कहा, ओ बेटे, यो खड्डा पाड़्या? के बाबे पेडा लाणा था। फेर? के थोड़ा नहीं उतरया। यहाँ कौन सा बोल कहा बाबे ने? ओ भाई, जै कोई किसी का अच्छा करा, परमात्मा पहला अच्छा कर दे। अर जै कोई किसी का माड़ा करा, परमात्मा पहला माड़ा कर दे। राजा नू कहियो भी जै कोई जहर की कमी म्हारे पास ते ले जाएगा, उसके मिलाए हुए जहर म्ह तै म्हारा कुछ नहीं बण्या, म्हानू सांप गेर का पीणा पड़्या। राजपूत कहा, असलमी भाई, म्हारे सामने बाबे ने सांप गेरया मां, फेर भी जूंदे बैठे आ, कुछ म्हाने मिलाया भी आ। बाबे गोरखनाथ की कला। हाँ, हाँ। ए जी ले गाऊं मेरे राणे, राणे, राणे। जस गाया बागड़ वाले, हाँ। पहाड़ी बागड़ आले तेरा पल पल ले रे। तेरे यो नाम जी। ए चल काने राजपूत बाग मां ते। यो आगे आरे शहर में, हाँ। धनपाल राजा नू। आयो दे दिया रे जवाब जी। तेरे मारने का नहीं बाबा। गोरखनाथ आयो राजा जी, हाँ। खेल राजा ता बेटी नू लखेरे। देर आज जी। रे कुछ तो रमाने रे जहर मिलाया भी। अपने आप जहर मिला लिया। खेल राजा कुछ सांप भी गेरया बाबे ने। आज जी। संग बाल मंदिर में बैठगा। अजय माता तो कहाँ बड़का सेगी। माईए आजो जी। फिर रे पत्थर तेरा बाज री। परगट होएगी आए चमक्या माई हाँ। खेल राजा मैं क्या से तेल कर ली। कर लियो याद जी। ये सोने चांदी का छतर। तेरे पाण मां आए चढ़ा दूंगा। ए मेरी माता तो सुन ले मेरा। मेरा ये बोल जी। ये कबील जादूखोर साध। बैठ्या नौलखे आए बाग मां। जान ते मार दे। आए बगजा माई आजो जी। ये मक्खी वीर बन गिर देवी। आयो चल पड़ी नौलखे बाग नू। ओ मेरे बीर नै रै बाबे नू रै मारन। लगी है आज जी। होएगी लबलूम बाबे नू। आयो गुरु जी बोल रे चेले नू हाँ। तू भी बसा रे बाबे। आए बाबे गोरखनाथ जी। ए बाबे के रे मुंह मा नू रे बड़ गया। कालजे पर बैठ गई आयो माई हाँ। ओ मेरे बीर नै रै कैद बीर चेरिया। आई की आज जी। ए आजा मेरे बेटे कानी बात। तनु पास बुला रहा यो गुरु जी हाँ। चारों पासा तूने। तूने चेतन कर दे आज जी। फिर चारों पासा तूने ले लिए। आयो गुरु जी नौलखे बाग में हाँ। दुनिया के गब्बा। आयो बैठ के गोरखनाथ जी। और रे बदल रे बदल का से के। गलवरा आरे माई नू हाँ। ओ मेरे बाबे तन्ने कैद बीर चली माई की। आज जी। जयकारा बाबे गोरखनाथ जी का। बोल सच्चे दरबार की जय। जय तो बोल दे बीबी। बाबे के दरबार में हाजिरी भरनी चाहिए। जयकारा गुग्गे महाराज का। बोलो सच्चे दरबार की जय। जयकारा बाबे गोरखनाथ जी का। बोल सच्चे दरबार की जय। हाँ, जोगियां दे कन्नां विच कांच दियां मुंदरां। जोगियां दे कन्नां विच कांच दियां मुंदरां। मुंदरां दे विचों तेरा मुंह दिसदा। वे मैं जेड़े पासे वेखां, मैनूं पीर दिसदा। गुरु जी, जेड़े पासे वेखां, मैनूं पीर दिसदा। आहा, जन्म जदों सी गुग्गे पीर जी ने पाया जी। परियां दा नाच राजा इंद्र ने कराया जी। हाँ, जन्म जदों सी गुग्गे पीर जी ने पाया जी। परियां दा नाच राजा इंद्र ने कराया जी। जोगियां दे दिल विच नाद बजदा। वे मैं जेड़े पासे वेखां, मैनूं पीर दिसदा गुरु जी, जेड़े पासे वेखां मैं, मैनू पीर दिसदा। हाँ, लड़न बाबा जी शहर बगदाद मा गए जी। 360 गऊआं उत्ते रहम कमाया जी। हाँ, लड़न बाबा जी शहर बगदाद मा गए जी। 360 गऊआं उत्ते रहम कमाया जी। धनुआं दे विचों तेरा खंडा बजदा। वे मैं जेड़े पासे वेखां, मैनू पीर दिसदा। बाबा, जेड़े पासे वेखां, मैनू पीर दिसदा। बाबा, कोई नहीं, ढोल गले दूध पिलाऊंगा तन्नै मैं, थोड़ा सा खुल जा जरा। आहा, लड़न बाबा जी डूंगी डाबर मा गए जी। लीला लीला घोड़ा बाबे का, सूहा लाल जोड़ा जी। हाँ, लड़न बाबा जी डूंगी डाबर मा गए जी। लीला लीला घोड़ा बाबे का, सूहा लाल जोड़ा जी। घोड़े उत्ते मेरा गुग्गा पीर सजदा। वे मैं जेड़े पासे वेखां, मैनू पीर दिसदा। बाबा जी, जेड़े पासे वेखां, मैनू पीर दिसदा। आ जोगियां दे कन्नां विच कंच दियां मुंदरां। जोगियां दे कन्नां विच कंच दियां मुंदरां। मुंदरां दे विचों तेरा मूंह दिसदा। वे मैं जेड़े पासे वेखां, मैनू पीर दिसदा। बाबा, जेड़े पासे वेखां, मैनू पीर दिसदा। तेजा राम भगत जी तेरी जोत जगांदा ए। प्रकाश सिंह बाबा जी तेरी जोत नूं जगांदे हां। हर साल संगत लेका बागड़ बीच आउंदे आं। हर साल संगत लेके बागड़ बीच आउंदे हां। जगदीश समैया तेरा भजन बनांदा ए। देवराज समैया तेरे भजन बनांदे हां। सबना दा बेड़ा पीर पार करदा। वे मैं जेड़े पासे वेखां, मैनू पीर दिसदा। गुरु जी, जेड़े पासे वेखां, मैनू पीर दिसदा। जोगियां दे कन्नां विच कंच दियां मुंदरां। जोगियां दे कन्नां विच कंच दियां मुंदरां। मुंदरां दे विचों तेरा मूंह दिसदा। वे मैं जेड़े पासे वेखां, मैनू पीर दिसदा। जेड़े पासे वेखां, मैनू पीर दिसदा। जयकारा बाबे गोरखनाथ जी का। बोलो सच्चे दरबार की जय। जयकारा गुग्गे महाराज का। बोलो सच्चे दरबार की जय। चारों पासा धूणे लगवा लिए बाबे ने। धूणे के गब्बा बैठ गए बाबा गोरखनाथ। ऐसे शरीर बाबियां के, जिन्ने अग्नि में भी शरीर राड़े वे, आग भी नहीं कुछ कहा दी। इतनी अग्नि पैदा कर दी बाबे ने। बल्ला बल्ला अंदरों कुदरी मक्खी बनी भी, हुई रे बाबे खा ले, हुई रे। शिव जी भोला कहा, "यो क्या बोल रहा तेरे पेट में गोरखनाथ?" चमख्या देवी आई थी मारन। ना, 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 देविया छोड़ दे, देविया। के छोड़ दूं? के हाँ, छोड़ दे। अर माई क्या करी, बाबे छोड़ दे, एक बार गलती माफ कर दे। मन्नू क्या पता था बाबे तेरी कला का, भी इतनी कला का मालक है तू। मेरी गलती माफ कर दे। मिन्नतां कर रही। बाबे ने छींक मारी, छींक के बट बाहर काढ़ दी। असली रूप बनाया दुर्गा ने, बाबे के पैरां में गिर गई। क्या कह रही, बाबे, मन्नू क्या पता था तेरी कला का, भी इतनी जागदी कला का मालक है तू बाबे गोरखनाथ। बाबे तो जीत गया, मैं हार गई, मैं चेली बन गई तेरी बस। या तो बाबे नू मारण आई थी, क्या कह कै छूटी, बाबे मैं तेरी चेली बन गई बस, तो जीत गया, न्यू कह कै छूटी। बाबे, जे कौरू देश में कोई वक्त पड़्या, मन्नू याद करिए, मैं तेरी मदद करूंगी औखे टाइम में। जाओ, जब अगर माई बस, इतनी लोड़ थी तेरी बस। हाँ, हाँ, हाँ। जैका राजा ने जवाब दे दिया। वाह जी वाह, भगत जी। हमारे भगत जी, बाबा जी श्रीमान तेजाराम, जिन्हां को पीर बाबे ने बहुत इज्जत सम्मान बख्शा है जी। 100 रुपये दोबारा फिर सारे भगतां के नाम से, संगत के नाम से, बाबा जी बचना राम मंटबरा गद्दी के नाम से, अपने गुरु जी के नाम से 100 रुपये हमारे तेजाराम भगत जी ने दान कर दिए। बाबा महारानी पीर साहिब प्रेरणा बेड़ा पार करा भगत जी, बिशनपुरा गद्दी की शोभा, 100 रुपए दान बाबे की कथा में। बोलो सच्चे दरबार की जय। जब माई ने कहा भी तेरे मारने का नहीं बाबा, अपनी बेटी नू फेरे दे दे। ए भागमा तेरा बाण आयो बाबे गोरख। बड़े बड़े ऋषियां ने भी पाया। हे गुरु जी, तेरे भागमे बाण मारब का। नाम हो मेरे भाइयों जी, जी, आजी। ये ज्यादा ते ज्यादा गुस्से में भर गया। राजा वजीर बैठ का यो सोचा। हेलो, तो कहाँ चले आप? ब्याह में रहे हो? हाँ। ओ वजीर ने रे कौन सा रास्ता बताया? संजपाल राजा नू मेरे राणा जी। आ झूठी की रे मिलणी बाब्या की कर लो। आ गुग्गे नू महल मा भी बुला लो। ओ मेरे राणो ने तो मिलणी करने नू रहोगे। त्यार हो मेरे भाइयों जी, जी, आजी। हे भागमी अल्फी 500-500 रुपये। बाबे की मिलणी करने नू त्यार होएगे। सोने का मुंदड़ा, रेशम का रमाल। आ मिलणी महा यो लेका आवा। मेरे भाइयों ने तो राजपूत है के बाग मा। आप हो मेरे भाइयों जी, जी, आजी। मेरा रे बड़े प्यार ते मिलणिया बाब्या की फेरी। बाबा गोरखनाथ खुशी मना रहा। मिलणी कर के महल मा। बोल रहा बाबा यो गोरख पीर नू। राजपूत गलत लैन नू चल गए थे। हाँ, परमात्मा ने सीधी लैन पै दिए। मेरे भाइयों, अब राजा वजीर बोल रे महल मा। आप हो मेरे भाइयों जी, जी, आजी। हाँ, जल्दी घोड़ी का संगार। हाँ, ले दे, ले दे, हाँ। मां भी बुलाया। भाग जो बाबे नु जगह बता दो। हाँ, एक घोड़ी का सोने चांदी के संगार लग गए। आयो आज मेरे राणा जी। बाजी का लड़का यो तो बाग मां आयो है क्या बाबे पा। आप हो मेरे भाइयो जी, जी, हाँ जी। ये बाबे ने आदेश बने रे बाग मां रे। आयो मेरे राणा जी आज। बाबे, मैं राजा का नौकर तेरे पास आया। गुग्गे राणे नू महल में बुलाया। चौकी वाले का रोब हार करने। आयो ही बोल सुनका गुरु जी खुशी होए गया। मैंने सात बेरी धरती नचकारी। बहुत ज्यादा खुशी मना रे गुरु जी। राणे तलवा चाले आ जा रे बेटे। आज हो मेरे भाइयो जी, जी, हाँ जी। तेरे सौरे का नौकर महल मां ले जाण आया। आजा रे आजा गुग्गे राणे। कानी बानाथ बोल रहा गुरु नो। मेरे वेद शस्त्र जवाब दे रे। क्या गुग्गे नु महल मां बाबे भेज रहा। जूंदा यो जूंदा मुड़का नहीं आने का। मेरे वेद जवाब दे रे। बोल रहा बाबा यो गोरखनाथ। लीले रंग का धागा बनाया बाबे ने। पीर के सज्जे गुठे नू बंध दिया। ओ जादू मंत्र तो छोड़ रे, जे कोई हथियार चलावेगा। अरे हो भी काम नहीं करने का। ओ मेरे राणे का तो घोड़ी का सवार हुए लिया। आप हो मेरे भाइयो जी, जी, हाँ जी। सवारी भी होएगी। महल नो बागड़ वाला पीर। है क्या मेरा बागड़ वाला राणा? तेरी कला का भेद ना पाया। जद कारू देश के दर्शन पैरे। मर्द जनाने पीर नु देखगा। जैसा सा देखने मां, ऐसियो सुनने मां। यो ही यो गुग्गा यो राणा। मेरे भाई, यो क्या सुना गुग्गा राणा। आप हो मेरे भाइयो जी, जी, हाँ जी। बड़े प्यार ते मिलनी करी, मिलनी करके महल में गए, राजा वजीर आपस में बातां कर रहे। ले भी मिलनी भी होगी, इब गाड़ी कौन सा रास्ता बताया वजीर ने? न्यू कर राजा, एक घोड़ी का सोने चांदी का सिंगार लगवा, महल में भेज दे। पाजी के लड़के नु कहो, बाग मां ले जागा अर जैगा बाबे नु कहो भी गुग्गे नु महल मां बुलाया, चौकी वाले कारोबार करने हैं। 1.25 घंटे का किराया गया राणे पे। सुने करा भाई, पाजी का लड़का लेका घोड़ी नौ लखे बाग में है गया। बाबा जी आदेश, आदेश भाई। बाबे, थारे गुग्गे नु महल मां बुलाया, चौकी वाले कारोबार करने हैं। कानी पा नाथ बाबा कहा, गुरुजी, गुग्गे नु महल मां ना भेजिए, जूंदा जूंदा तेरे पास नहीं आने का। फिर क्या बात? बात क्या, मेरे वेद जवाब दे रहे हैं। बाबा कहा, राजपूत बड़े औखे सीधे करे, तन्ने वेद रख लिए ने गाड़ी। लीले रंग का तागा बणाया बाबे गोरखनाथ ने, अर गुग्गे राणे के सज्जे पैर के गुंठे नू बांध दिया। जादू मंतर तो छोड़, जै कोई हथियार भी चलावेगा, वो भी काम नहीं करने का। ऐसी रोक ले दी बाबे ने। इतना कौरू देश, भैड़ा मुल्क, जादूखोरां का। इब कानीपा नाथ बाबा सोच रहे भी, देखां मेरे गुरु की बात सच्ची आ, अक मेरे बेदां की बात सच्ची होगी। गुग्गे पीर का रखवाला बणके चल पड़्या भाई। आपणी खोड़ पेडे के टसना परी छोड़ दी बाग मां। राणे की सवारी है री। कौरू देश के मर्द जनाने पीर का दर्शन पै रे। वो भी क्या सोहणी स्यान गुग्गे महाराज की। ये तो हिंदुस्तान का सारा है। चित करदा है पीर नू मनाण नू, ओदे चरणां तो शीश नवाण नू। करदा है पीर नू मनाण नू, ओदे चरणां चों शीश नवाण नू। पीर बाबा दरबार विच सजदा, भगतो चल चली होवे जिथे पीर दा, बाबे दा। पीर दा नगारा बजदा, भगतो चल चलियो, घड़ी वाले दा नगारा बजदा, भगतो चल चलियो। पीर साडे वल नजरां तू फेर दे, असीं करदे उडीकां वड्डी देर दे। साडे वल नजरां तू फेर दे, असीं करदे उडीकां बड़ी देर दे। पीर साडे वल नजरां तू फेर दे, असीं करदे उडीकां वड्डी देर दे। साडे वल नजरां तू फेर दे, असीं करदे उडीकां बड़ी देर दे। नीले घोड़े दा सवार हो के आ जा नी, बाबे गोरख नू, गुरु नू, बाबे नू, गुरु नू मना के फेरा पा जा नी, बाबे गोरख नू, गुरु नू मना के फेरा पा जा नी, बाबे गोरख नू। होया बेड़ा पार पीरा तैनू मन मन जी। तैनू मनदा पीर साडा अंग अंग जी। होया बेड़ा पार पीरा तैनू मन मन जी। तैनू मनदा पीर साडा अंग अंग जी। तेरी जोत जदों जगे सानू चाऽ जिहा चढ़े। बाबे की। हाँ, जोत जदों जगे सानू चाऽ जिहा चढ़े, बिना पीर ते, बिना बाबे ते नहीं होवे दिल लगदा। तो चल चलियो, हाँ, पीर दा, बाबे दा, पीर दा नगारा बजदा नी, भगतो चल चलियो, घड़ी वाले दा नगारा बजदा, भगतो चल चलियो। तेरे बजदे ने रहिंदे सदा ढोल बाबा जी। तेरे चरणां तो लगी जिंद होई अनमोल जी। तेरे बजदे ने रहिंदे सदा ढोल बाबा जी। तेरे चरणां तो लगी जिंद होई अनमोल जी। कर बेड़ी तू बहाल, झंडे झुलदे ने लाल। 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 सारी महफल उत्ते हत्थ तू टिका जा, बाबे गोरख नू। गुरु नू, बाबे नू, गुरु नू मना के फेरा पा जा नी, बाबे गोरख नू। गुरु नू मना के फेरा पा जा नी, बाबे गोरख नू। हाँ, जीदे उत्ते पीर मेहरबान हुंदा जावे। छोड़दा ना खाली, खैर झोली विच पावे। खैर झोली विच पावे, खैर झोली विच पावे। हाँ, जीदे उत्ते पीर मेहरबान हुंदा जावे। छोड़दा ना खाली, खैर झोली विच पावे। खैर झोली विच पावे, खैर झोली विच पावे। भगत जी तेजा राम आए, तेरे संग नू लिआए। भगत जी तेजा राम आए, तेरे संग नू लिआए। तेरा भजन, तेरा भजन, तेरा भजन करम सिंह गा ज्ञानी। बाबे गोरख नू, आ गुरु नू, बाबे नू, गुरु नू मना के बेरा पा जानी। बाबे गोरख नू, गुरु नू मना के बेरा पा जानी। बाबे गोरख नू, गुरु नू मना के बेरा पा जानी। बाबे गोरख नू। बोलो सच्चे दरबार की। राणे पर सवा घंटे का कराया गया भाई। हाँ, अंबर बरसा राणे। राणे अबर न छीवा बाबा, अबर न छीवा जी। ए बागड़ी राणे माड़िया के गाड़ी झूला। लाल निशान राणा जी, ओ जी। हाँ, एक ले मनिया नू। बाबे नेड़ा नेड़ा मिल जा राणे, नेड़ा नेड़ा मिल जा जी। हे मेरे राणे, दो मनिया ते ले बड़ी। हाँ, बड़ी बाबे दूर हो जा बाबा जी। आण का चमख्या देवी ने आरता करया पीर का। महल महाराणा जी, जी। ओ मेरे राणे, आरता कर कायो चले गई। हाँ, यो रे, आज चमख्या माई जी। और जादू भी करका देख रही। हाँ, जादू खोरियां भाई, पर मेरे पीर पर किसी का भी जादू नहीं चलदा। हाँ, महल मां जी। हंसो तमोलने जादू खोरी। गाड़ी आएगी पीर के, हंसो तमोलण जी। हाँ, तुसी हेल पैर ते ले जुत्ता जराब खोलो। आयो म्हारे देश का रिवाज हारे जीजा, असी धियाणा दे पैर भी रे धोवां जी। ओ मेरे राणे, तन्ने पैर ते ले जुत्ता जराब खोल्या। बागड़ वाले पीर कलायो धारी जी। और अरे रोक पछाण की वा जादू खोरी। पीछे नू हटकार हंसो तमोलण, पीर पर राणा जी जादू भी चलाया जी। और लग कार तोरे नूर पहला तोरा तागा। तागा यो तोड़ा तमोलण ने, हार अपनी कला ते रंगले महल मां जी। 500 तै बोलण नै आरे पीर का जी। ओ मेरे राणो, इब राजा भी खुशियां मना रहा। महल के रे बीच आ राणा जी, ओ जी। सुई तकवे महाराजा दुख हो रिया। अरे तड़फ तड़फ का पिंजरे मां गिर बिरहाता, यो ही मेरा पीर ओ जी। कानी बनाथ बाबे बा। वरदान तो देख्या नहीं गया, आरे यो चल भी पड़्या जी। हे जी मेरे राणो, यो गुरु नू बता राजे का। सारी ओ बात राणा जी, ओ जी। क्या मुंह दिखावेगा बागड़ बा गुरु जी। अरे बाछल माई नू मारे गुगे राणे का, मखौल मां लड़कियां ने तोता भी बना लिया जी। तड़फ तड़फ का पिंजरे मां फिर भी रहा यो राणा, अरे गुरु जी आजी। ओ मेरे बाबे, तन्नू गुस्सा भी हो है क्या गुरु जी? गोरखनाथ बाग मां आजी। ओ आजा रे तखी नाग। आयो याद करया था तखियो नाग जी। ओ रे नाग जा पीर की गेल रे पूजा। ओ आगी रे आज आ दुनिया मां। जद बाबे कानी बानाथ ने बाबे गोरखनाथ नू बाग मां जेका। हारे बताया ओ जी। हे गुरु जी, तेरा नाम मिट गया दुनिया ते। गुरु जी रे आज आ दुनिया मां जी। हाँ, क्या बात होगी बेटा? मेरे को बता दे बेटा, अरे यो आज आजी। हे मेरे बाबे, मारे गुगे का तोता बना लिया जादू खोरिया ने। आज हाँ महल मां जी। हाँ, सुई तकवे मार रिया। गुगे राणे का आरे महल मां जी। हे मेरे बाबे, तेरा नाम मिट गया दुनिया मां ते। गुरु जी आज आ दुनिया मां जी। हाँ, वाह तखी नाग बाबे ने। औखे बखत मारे भाई याद करया यो नाग, परगट भी हो गया रे तखी नाग। कारू देश तुप्पा नगर मां, सुणिए रे तखी यो नाग, तो ही नाता लग्या मनाएगा, तो उरे का बेटी रे भाई, आयो चचा गुगे की करिए मदद जी। और नाग गुग्गे पीर गैल रे पूजा तेरी होवागी रे आज आ दुनिया मां जी। हाँ, गुग्गे पीर के झंडे झुलांगे। जो झंड्यां पर फरले हुआंगे, तेरी तस्वीर नाग गेल झुलांगी रे आज जी। अच्छा रे नाग जा नाग पंचमी तेरे नौ की मानांगे। दुनिया में आज अरे नाग जी। मार गया डारी नाग। बिल्ले वाली चपट भाई महल मां मारी आएगा, पिंजरे मां यो ही यो पीर तोता यो बण्या भी, तड़प तड़प का गिर भी रहा था अरे महल मां जी। और नाग तन्ने बिल्ले वाला रूप बनाया। महल मां रे आज राणा जी ओ जी। जय हो बाबे गोरखनाथ। अरे मेरे कहने पे एक बार लड़कियां के मन मां भी बस जा जी। बाबे ने पिंजरे ते बाहर काढ ले। राणे नू आज आ गुरु जी आज। फिर बदल बदल का देख री। बोल री हंसों तो बोलण, देखो बहनों क्यों नी मरदा, पिंजरे ते बाहर काढ का देख री पीर नू आजी। और नाग ता बिल्ले वाली झपट मार गया। महल के रे बीच आ राणा जी आजी। गुग्गे पीर नू। हारे चल भी पड़ा था आ तखी नाग जी। मेरे भाई और बाग मां बाबे पा। गया रे आज अरे नाग जी। ल्याण का बाबे गोरख के। गाड़ी रख भी दिया था, यो ही मेरा पीर बाबा। तो यो बण्या भी, देख कर बाबा यो गोरख, खून के रे आंसू भाई, रोए भी रहे जी। कोरू देश को थने बहुत ज्यादा जुल्म कर दिया। दुनिया में आज हर भाई आज। और आप बुद्धि बाबे ने। आयो दे दी रे भाई, उसी तरह 16 कला। आस पूर्ण बना दिया यो पीर बागड़ वाला जी। हे मेरे बाबे, तन्नू लहर भी होएगी बागड़ के। बागड़ के पीर आ राणा जी आजी। दे दे ले हुक्म जवान दे। आयो कारू देश के मर्द जनानियां नू बाबे पंछियों बनेगा, समान मां भी दे दूं जी। जद लग गुरु तेरा बैठा। चिंता नहीं करनी बेबे, अरे आजो जी। ओ मेरे बाबे, पर्दे मां बैठाया बाछल का। बाछल का लाल, राणा जी, हाँ जी। आनंद, आनंद। वाह जी वाह, 50 रुपए पीर बाबे के नाम से। आहा, सुण के जरा भाई, बाबे की कथा उसी जगह। जदे बाबे गोरखनाथ ने राणे का तोता बण्या भी देख्या, खून के आंसू आए बाबे के। भी कौरू देश क्यो, थाने मेरे गुग्गे पर एड्डा बख्त पाया। मारी भभूति बाबे ने, हटका 16 कलश पूर्ण बना दिया बागड़ का पीर। राणे नू जोश आ गया, भी गुरुजी, एक बार अपणी जुबान ते हुक्म दे दे, क्या ने कौरू देश के मेरे पर जादू करा, ना मर्द जनाने के पंछी बणे का सामान मैं दे दूं, मन्ने भी कौन बागड़ का पीर कहा। हर्षित पोसवाल। ए जी रसमो रसमो के, रसमो रसमो के, इस दुनिया में राग होर दुनिया में, हाँ जी। समो भी करवे दे। हाँ, समो भी करवे दे। मैं तेरे जग का राज हो दुनिया में, हाँ जी। समो भी मंगवा दे। हाँ, समो भी मंगवा दे। तेरे दर की भीख होर दुनिया में, हाँ जी। समो मां भी रह जा। समो मां भी रह जा। कन्या बाबल के। फिर बाहर बैठी भाई जी। आ समो मां भी लुट गई। हाँ, समो मां यो लुट गई। नबी सैन जी की। गोपियां रे भाई जी। बाग मां यो बैठे गुरु जी। हाँ, बाबा यो गोरख। उड़ा ले लिया। मेरे आज, हाँ, गुरु जी, आज। जिस भी नगरी मां तेरा, तेरा धूणा भी लग जा। बड़े बड़े रोग आज, हाँ, धूणे मां झाड़ दे बाबा जी। आ संपत कारण। आ माई ने सेव्या। सेवे गोरख नाथ मुंदरा वाला जी। सेवा करने ते माता। पीर पैदा हो गया। बागड़ मां जन्म्या। फिर पीर आए माता जी। और नौ नाथां का नाथ। हाँ, बाबा यो गोरख। जतियों में जती। आज, हाँ, गुरु जी, आज। तेरा कानी बना ते बोल रहा। बाबे यो गोरख नू। जिन्ने मारे गुग्गे राणे पर। बखत यो पाया। लेना बदला। तेरे आज, आ गुरु जी, आज। जय हो धुर बागड़ गद्दी नू राणी। हाँ, मान चलेया। गाड़ी गाड़ी नारसिंह दीवान। हाँ, चल भी रहा था। गुरु की इजाजत आज लेकर आगे जी। और जद टाबर नू चेहरा पीर। बागड़ वाला। नौ लखे बाग मां बैठ्या बाबा। बाबा यो गोरख। सत की डिबिया में। आज खीर बना ले जी। और रे संत का रूप बनाया। देख रहा पीर। आज बागड़ वाला जी। कोई मेरे गुरु जैसा आज भी बैठा। चलो मत्था टेकूंगा। आज हाँ बाग मां जी। 70 कदम घोड़े ते उतर गया। बागड़ वाला। रे मत्था। आज टेक दिया बाबो जी। क्या जंग नू जा रहा बेटे। आज रे बेटा। जंदा तीन ग्रास। आज खीर के खा जा जी। बाबे तत्ती ओ खीर। मेरे हाथ जांगे जड़े। जंग करने देखो बा। आहा, आज रे बाबा। सुन ले गुरु जी। आज अरे बाबो जी। और जहां तत्ती खीर ते ला डर गया। जंग मार जाएगा। क्या भी रख रहा। तेरे आज अरे बेटा जी। आयो पीरो। खीर भात पाए। आज बागड़ वाले जी। तीन ग्रास। खीर के खा गया। देवी देवता। बाबे नजर मां आ गयो। बागड़ वाले नू। पीर, हाँ बाबा जी, हाँ, हाँ जी। और राज वीर जंग मां। तेरी हार भी हार।